तबका पहिरियां अहम ख़बर आहे अवां सां शेयर करियो पिया कराची खां। कराची में आलमी बैंक जे वफ़द सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर जी सदारत हेठि येलो लाइन BRT मंसूबे बाबति इजलास में शिरकत कई आहे। सेक्रेटरी ट्रांसपोर्ट सलीम राजपूत, MD सिंध मास ट्रांजिट अथॉरिटी कमाल दायो ऐं ॿिया बि इजलास में शरीक थिया। सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर चयो आहे त ट्रांसपोर्ट बाबति लाॻापियल अवामी मंसूबनि खे जल्द मुकमल करणु चाहियूं था। सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर चयो आहे त BRT मंसूबा सॼे सूबे में शुरू कया वञनि त जीअं अवाम खे बहितर ऐं सस्ती सफ़री सहूलियत मिली सघे। शहरजील इनाम मेमर चयो आहे त सिंध जे समूरनि ज़िलनि जे अवाम पीपल्स बस सर्विस जहिड़े सर्विस शुरू करण जो चई रही आहे। अहम ख़बर आहे नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अवां सां शेयर कंदासीं कराची खां। कराची में आलमी बैंक जे वफ़द सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर जी सदारत हेठि येलो लाइन BRT मंसूबे बाबति इजलास में शिरकत कई आहे। सेक्रेटरी ट्रांसपोर्ट सलीम राजपूत, MD सिंध मास ट्रांजिट अथॉरिटी कमाल दायो ऐं ॿिया बि इजलास में शरीक थिया। सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर चयो आहे त ट्रांसपोर्ट बाबति लाॻापियल अवामी मंसूबे खे जल्द मुकमल करणु चाहियूं था। सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर चयो आहे त BRT मंसूबा सॼे सूबे में शुरू कया वञनि त जीअं अवाम खे बहितर ऐं सस्ती सफ़री सहूलियत मिली सघे। शहरजील इनाम मेमर चयो आहे त सिंध जे समूरनि ज़िलनि जे अवाम पीपल्स बस सर्विस जहिड़ी सर्विस शुरू करण जो चई रही आहे। हिकु भेरो ॿीहर नाज़रीन अवां खे आगाह करियो पिया कराची खां। कराची में आलमी बैंक जे वफ़द सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर जी सदारत हेठि येलो लाइन BRT मंसूबे बाबति इजलास में शिरकत कई आहे। सेक्रेटरी ट्रांसपोर्ट सलीम राजपूत, MD सिंध मास ट्रांजिट अथॉरिटी कमाल दायो ऐं ॿिया बि इजलास में शरीक थिया। सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर चयो आहे त ट्रांसपोर्ट बाबति लाॻापियल अवामी मंसूबनि खे जल्द मुकमल करणु चाहियूं था। सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर चयो आहे त BRT मंसूबा सॼे सूबे में शुरू कया वञनि। आगाह करियो पिया नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अवां खे कराची खां। कराची में आलमी बैंक जे वफ़द सूबाई वज़ीर शहरजील इनाम मेमर जी सदारत हेठि येलो लाइन BRT मंसूबे बाबति इजलास में शिरकत कई आहे।